प्रेम बाबू का हाथ को धरी पका जीवन सारा पाप गाड़ी है जोड़े खेली बोलो आउ मु ना मो 14 पुरुष उधार है जीवन तो बाबू मु आई गोटे बाबू मो होजिलो ये तते करा बाहा पाई प्रेम बाबू मते ओलटी 1.5 लाख टका दउतु गाई खाती छी मामू छी सामान कइटा टंका पाई तमे तो तळु खसी गलो मनुष्य पशु पालटी गलो छी बाबू मो तो घुड़ा करूची आपको आप 14 पुरुष को पुता बना दे ऐसे बाजे भाषा बोल गई चुपचाप मो साथे बाजे मार को ना मो बेटी के जीवे नहीं ओ 14 पुरुष को पुता बनो अरे सहे कर मना करछी सबे तुमे बॉस को लोग को केबे बाहर पारिबेनी हे ये तो पे को मुंह बेतरे बसिबी ए मो मुंडरे निया लगा दे कहि दउछी ए चुपचाप कान बात जू मने कला मु ताको बाहर हेबेली बोले ओ 14 पुरुष को पुता बनो मो कन्या बेटी आसिया चाहूँ तो सी कष्ट कर बेटी आस मुझे घर भर सिंदूर भी लेकिन नहीं आसि सुरबिता बाहर काम बाहर धमरा एक छड़े खत्म आप कौन कहते मो मुंडे पशुले ये सिंदूर भी नहीं मु मो स्त्री की एठू नहीं जी सिंदूर कही जाए मते आजी तुम्हें मोर छेना करो तुम्हें प्रमाण करदेल तुम्हें मत के भल पाओ आजा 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 आपण यार छेना बड़ खातो नो विषय आंसी को पे गाड़ी बाजी आपण को भाजी बखा सिद्धो जरा गाड़ी बाटू नहीं जा सकतो आजा मु आपण गाड़ी पाखर अपेक्षा करूछी ओ 14 पुरुष को वृंदा बनो ए से मामू जाऊ ताको कहीं कर करछु हम स्वामी की खबर करे से फालतू लुड़ा रहियो कहीं गजु आसो घर बुझा जाओ अरे चालो जल्दी छाड़ो आउ कोन ना मु एटू शिशु बड़ा फेरी गले मो प्रेस्टीज रहिबती तुमको सांगरे लेकी देबी ना चल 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 अरे वहां तो जा अरे वहां तो जा चालू ना मो सांगरे सौतर स्वामी हो योग्यता तो पाखरे अछि तुमते बंधुआ तुमरे अमरस तुमरे पशु ए सौतर सारा जीवन तो अभियानी रोजो पछे हेले तो बड़ी तमोश केबे बाहा बोली बताओ आई से गेट आउट आउ कोन ना सेमती करले कोन मु चली जेबी सांगरे लेकी जेबी ना केते टंका खर्च करी मो बाहा बाची सेमती चली जेबी ओते सांगरे ले सीधा हनीमून पूरे स्विट्जरलैंड जीवी और जदि हनीमून करिया पे एते इच्छा घरे कोन मां बोली ना ताउनु समान सांग नै जीवो ताको से तो मना होई हनीमून करिवो बेसी पार्टी करना चुपचाप बैठो चली जा ता नहले एमिति मारो मारिबे एका तो निशा खसे देबी अरे जा ए बसालो बस पलटो से
ସେଟାକୁ ବଳେ ବଳେ କୌଶଳେ ନିଜ କରେ ଆଉ ଯିଏ ତା ଆଖିର ଲେନ୍ସ ଭିତରୁ ବାହାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ ସେ ତାକୁ ଜୋର ଜବରଦସ୍ତ ଉଠେଇ ନିଏ। ଚୁପଚାପ ଯା ଭଦ୍ର ଦେଖ ଦେଖ ଶୁଣ ଭାଇ ମୋ ବାପା କେମିତି ଟଙ୍କା ନ ଧରେ ଗୋଟେ ଅମଣିଷ ହାତରେ ମୋ ଦିଦି ଟେକି ଦେଇଛି। ଏ ଭଦ୍ର ଚୁପଚାପ ଏଠୁ ଚାଲିଯା। ଭଲରେ କହୁଛୁ ଶୁଣ ଧନ ତୋକୁ ଛାଡ଼ିଦେ। କଣ ହେଲା ହାତକୁ ଛାଡ଼ିଦେବି ଧମକ ଦଉଛୁ ମତେ ଏ ପାଲଟା ସିଂକି ଧମକ ଦଉଛୁ ମୁଁ ମାରି ଆସିଛି ପ୍ରେମାନନ୍ଦ ପାଲଟା ଅଛି ମୋ ଜୀବନରେ କେବେ ମୁଁ ହାରିବା ଶିଖିନି ଯାହା ଚାହିଁଛି ତାହା ହାସଲ କରିଛି ଭାଇ ହଉ ପାତ୍ର ତୁମ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ ମୁଁ କାନ୍ଦିଲେ ତୁମେ କାନ୍ଦି ପକଉ ମୋ ଦେହ ଟିକେ ଖରାପ ହେଲେ କେତେ ଦେବାଦେବୀ ପାଖରେ ମାନସିକ କରି ପକଉ ମୋ ପାଦରେ କଣ୍ଟାଟିଏ ଫୁଟିଲେ ମତେ ଯଦି କଷ୍ଟ ନ ହୁଏ ତାଠାରୁ ଅଧିକ କଷ୍ଟ ପାଉଛୁ ସେ ସାଙ୍ଗ ହିସାବରେ ମୁଁ ତୋ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉଳିଆ ହଉଛି ଏ ରାବଣ କବଳରେ ମତେ ବଞ୍ଚେଇ ଦେ ଏ ରାବଣ କବଳରେ ମତେ ବଞ୍ଚେଇ ଦେ। ଆଉ କଣ ମୁଁ ରାବଣ ଆଉ ଇଏ ରାମଚନ୍ଦ୍ର ଏ ଡାର୍ଲିଂ ତମେ କଣ କହିଯାଉଛ ମୁଁ କିଛି ଜାଣିପାରୁଛ ମୁଁ ତ କିଛି କାମ କରୁନି ମତେ ନା ଯାହା କରିବା କଥା କହିଯାଉ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ତ ଛାଡ଼ ସେ କଥା ଚାଲ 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 ନେଇଯାଉଛି ଆମ ସାଙ୍ଗେ ଆମ ଘରକୁ ଶୁଣଧ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ଶୁଣଧ ସ୍ୱାମୀ ବୋଲି ତୋର ଯୋଗ୍ୟତା ପର ଝିଅ ବୋଉଙ୍କ ଉପରେ ନଜର ପକେଇବ ନିଜ ବୟସ এইটা মাড নয় এইটা হচ্ছে সরাব ସେଦିନର କଥା ସିନା ଚାଲି ଯାଇଛି ହେଲେ ଆଜିର ନୂଆ ସକାଳ ଆମକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛି। ସେଦିନ ଆଜି ଭିତରେ ବହୁତ ଫରକ ସହିତ ତଥାପି ଆମେ ଆମ ପିଲାଦିନକୁ ଖୋଜିବା। ଅତୀତ ସବୁବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ ଦୁନିକି ବଞ୍ଚି ଅଛି ଯୋଉ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ପାହାଡ଼ ହେଇ ଠିଆ ହେଇଛି ତାକୁ ନେଇ ବଞ୍ଚିବା କେବେ ବି ସମ୍ଭବ ନୁହଁ। କିଛି ମାଗିବିନି ଆମ ଜୀବନଙ୍କ ସମ୍ପର୍କ ଭିତରେ କେବଳ ନୂଆ ପରିଚୟ ଦେବ ଟିପାଏ ସିନ୍ଦୁର। ସେଇ ସିନ୍ଦୁରକୁ ତୁ କଣ ସାରା ଜୀବନ ଭରସା କରିକି ବଞ୍ଚି ପାରିବୁ? ସ୍ୱାମୀ ସିନ୍ଦୁର ଭରସା ବିଶ୍ୱାସର ସିନ୍ଦୁର ଏକାଠି ସାଥିରେ ବାଟ ଚାଲିବାର ସିନ୍ଦୁର ଖାଲି ଏ ଜନ୍ମ କାହିଁକି 7 ଜନ୍ମ ପାଇଁ ମୋ ପଣତ କାନରେ 7 ବିନ୍ଧି ପକେଇ ସାଇତି କରି ରଖିବି। ଆଉ ସୁରଜ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ହେଇଯା ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଶର ତ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ମଣିଷ ରଖିଣି ହେବି। ଆ ସୁରଜ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର